राम बधाया सब बधे और बल कर बधे ना कोय। बल कर बधियो राजा रावण भी लंका जी दीनी खोय। देखो बड़े भाव में बैठो, उठ उठ जाए मती ना भला। सत्संग है संसार रे मायने एक सब नींव सर्व स्वार्थ री है। इण सत्संग ने कोई आपरी भावना हूँ, कोई आपरी आत्मा हूँ, कोई आपरे प्रेम हूँ, आपरी आस्था हूँ माने बे सब रे लिए, चाहे कोई भी होवे, जिया जूण रे मायने एक सिर्फ मनुष्य जीवन ने ही आ चीज मिले, बाकी जीवन तो हगळा ही है, लेकिन मनुष्य जीवन है जो सब हूँ श्रेष्ठ है। ओ सत्संग में बैठ सके, भगवान की भक्ति कर सके, मनुष्य जीवन ज्यूं चावे ज्यूं संसार में कर सके, बाकी रा को कर सके नहीं। बाकी कई मनुष्य जीवन में आपणा भी पशु री जूणी काढ रिया है। तूने हीरो सो जन्म गमायो और भजन बिना बावरे। खाली बळद आल दे जवाड़ो मेलुड़ो है खांधे माथे और बेवे। दिन बधे दिन छोड़ दे, कुत्तो रो कुंडो मेल दे, दिन ऊगे पाछो जोड़ दे। कई नर एड़ा ही है। तो भगवान पशु बणावे, बळद में दो गुण गात्योड़ा है, किचकारी दिया टुर जाणो, बुचकारी दिया ऊभो रह जाणो। भगवान इयां तो घणा गुण गात्योड़ा है, नौ गुण है बळद, बाकी दो गुण कीमती है। शब्दां मारा मर गया, शब्दां छोड़ियो राज, जिण जिण शब्द बचारिया, ज्यांरा सरिया काज। शब्द में बड़ो अनमोल है और शब्द रूपी ज्ञान है और ज्ञान रूपी अणबे ज्ञान है। अणबे ज्ञान रे मायने आदमी जापरे बीरे बाद रे मायने हर चीज रो अनुभव हो जावे कि हाँ, काई चीज है मनुष्य जीवन और काई है ओ संसार रो जिको धारो है, कोतक है वो। हाँ। और काई देखो भगवान री भक्ति है, केवे, अब कैसे होवे जग में जीवणो मारी हेली। अरे अब कैसे होवे जग में जीवणो मारी हेली। अरे लाग्या रे शब्द रा तीर, लाग्या रे शब्द रा तीर मारी हेली। अरे अब कैसे होवे जग में जीवणो मारी हेली। अरे घर तो गया बामण लड़े मारी हेली। अरे घर तो गया बामण लड़े मारी हेली। भाई रे गणे ना मारी हेली। अरे भाई रे गणे ना मारी हेली। ज्यांका मुरसद घर नहीं मारी हेली। अरे ज्यांका मुरसद घर नहीं मारी हेली। अरे नैणां में ढली आयो नीर मारी हेली। अरे अब कैसे होवे जग में जीवणो मारी हेली। अरे लाग्या रे शब्द रा तीर, अरे लाग्या रे शब्द राती, थारी हेली, अरे अब कैसी होवे जग में जीवणो म्हारी हेली। अरे करतो जोड़ नमण खड़ी म्हारी हेली। अरे करतो जोड़्या पामण खड़ी म्हारी हेली। अरे भाई रे गिणे ना बीज म्हारी हेली। अरे भाई रे गिणे ना बीज म्हारी हेली। अरे ओढ़ण बोढ़ण चीर म्हारी हेली। रे सत सत वण रखबीर, म्हारी हेली, अरे अब कसी होवे जग में जीवणो हेली। बोलो सतगुरु दीन दयाल की, मात पिता गुरुदेव की, सत्संग गंगा की, बोलो श्री विष्णु भगवान की। अब कैसे होवे जीवणो हेली, म्हारे लागा शब्द रा तीर। जद आदमी ने शब्द रो ज्ञान हो जावे नी, शब्द रो बाण लाग्यो पहली तो की बात होई कोनी। और जद शब्द है जिको सत्संग रो लाग जावे, संतां रो, और ज्ञान रूपी रो शब्द पैदा हो जावे नी, फिर बाद में भी आदमी ने घणो कहणे री कोई जरूरत क्यों कोनी, क्योंकि बिने सब बात रो ठा पड़ण लाग जावे। और एड़ो कोई जी है कोनी जिकने कहणी ठा कोनी। लादूनाथ जी महाराज एक बाणी में लिखे, पाप पुण्य तो सभी जानते, बार बार समझाऊं क्या, भजन करो तो मौज तुम्हारी, मेरे मुख से कहूं क्या। भाई, भजन करनो है या ना करनो है, वो तो अपन सबां ने ध्यान है। जिको संसार में आयो है, बिने जाणो पड़ी, और जाए जिके लिए असली चीज आ ई है कि परमात्मा री जिकी भक्ति करोड़ी है और सच्चो हाथ हूँ दान करोड़ो है, और आवड़े अतिथि मेहमान रो सत्कार और आदर करोड़ो है, नी बाने दुनिया याद करी। और बीरे वो सागे वो भी तो ही जाए। बाकी जिको धन है नी, वो एक ही को गाते ने कोई कंदोड़ी बांधोड़ी होई नी, भाई तोड़ण वाली कोशिश करी के आ ई राख लो, आ ई बैरी हागे ना जाऊं तो ना। हाँ। जद कहवे अब कैसे होवे जग में जीवणो, हेली म्हारी लागा शब्द रा तीर। शब्द रो ज्ञान हो जाए, फिर बाद में भी आदमी ने अणबे रो ज्ञान हो जाया करे। घर गया कामण लड़े रे भाई गिणे ना भीर, ज्यांका मुर्शद घर नहीं तो नैणा ढळ आयो नीर। अब कैसे होवे जग में जीवणो, हेली म्हारा लागा शब्द रा तीर। कर जोड़िया कामण खड़ी करनो हाथ रो है, हाथ जोड़ पणी रा सुरता है जिकी भगवान नूं अरदास करे। कर जोड़िया कामण खड़ी ओढ़ण बोरंग चीर। रंग किसो ओ चोळा रो, ओ भगवान रो बड़ो एक अलग चीर मिलियोड़ो है आपां ने। और ओ भाग होए ने जिका ने मनुष्य तन चोळो मिले, बाकी चोळा तो घणा ही पड़िया है, बाकी मनुष्य तन रो जिको चोळो है, वो कोई भागां ने मिले। कर जोड़िया कामण खड़ी ओढ़ण बोरंग चीर, सतगुरु मिलिया साचा सागड़ी बाने साची बंधा दी धीर। अब कैसे होवे जग में जीवणो, हेली म्हारी लागा शब्द रा तीर। जद शब्द रे सतगुरु रे पुन प्रताप हूँ संतां रे शरणे गया हूँ, बिने अणबे रो ज्ञान हो जाएगा। हाँ, वाकई यो कोई बोरंग चीर है, यो ओढ़ण आलो चोळो है जिको एक अलग ही है। बाकी रा चोळा बाजार में मिले है सरणा, बाकी मनुष्य तन रो चोळो है जिको एक भगवान रे कने ही है बा खजानो। जद के काई बादलियां री छावली, काई नुगरां री प्रीत। बादली छिया आ जावे तो घड़ी दो घड़ी री होवेला, चार घड़ी री होवेला, आखिर तो छिया तो जिकी होई जिकी काम करी। हैं? दियोड़ी छिया तो किती काई। काई बादलियां री छावली, काई नुगरां री प्रीत। नुगरे आदमी रो कितो ही हाथ कर लियो, बाकी वो आपरो मौको आया पछे नहीं चूके, चाहे कुछ भी हो जावे। क्योंकि नीच नीचता त्यागे कोनी, कितना ही सत्कार करो, काजळ ना सफेद होवे भाई, नित कोशिश हजार करो। नीचपणो आदमी रो जिते होय नी, जिते तो वो आपरी राख ही शीशा की हो जावे। नीच नीचता त्यागे कोनी, कितना ही सत्कार करो, कितनी जय राम जी कर लो, चाहे जय माता जी कर लो, चाहे राम राम सा कर लो, भाई की अबी रो मौको आया तो बस वो ही हिसाब री बात करी। नीच नीचता त्यागे कोनी, कितना ही सत्कार करो, काजळ ना सफेद होए, नित कोशिश हजार करो। नीचे से जड़ काटण वाला मुख पर मीठी बात करे। तळे हूँ जड़ बाढण आलो होय नी जिको हामो बैठो कहे, वाह, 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 थारा काई कहणा तार जी। अरे तार जी पूठ भोरी लारे के, ओ की काम री कोई। ओ तो झोंपा मारतो फिरे। अरे बेटे बाप, हाँ तो कने बैठो बैठो गयो, बाकी हनमुख कहणो बहुत दोरो है। मरने में बेसी होवे। कई जगह ने लारूं तो दुनिया ही कह दे। लेकिन हनमुख बैठो है, जन बात कहवे नी, जन भी बात रो तोल हो। तो सत्संग है जी एक सन्मुख होण वाली चीज है सन्नो। सन्मुख हो पणा सुणा नी जद जा अपणा रा सत्संग है जी समझ में आया करे। कांई बादळियां री छावली, कांई नुगरां री प्रीत, कांई नाडोलियां रो न्हावणो, तो समंद पड़िया है सीर। अब कैसे होवे जग में जीवणो, हेली म्हारी लाग्या शब्द रा तीर। कबीरदास जी महाराज अंत रे मांयने केवे, हर दरियाव अथंग जळ भरिया, हर हंस चुगे नित हीर। हंस होय नी जिके ई सत्संग रे मांयने बैठियो, सत्संग रो दरियाव है नी जो बहुत अंत अपार है, कोई अंत नहीं है। अनेकों ऋषि मुनियां जिके ईं मांय तप र पुग गया, अनेकों संत महात्मा जिके ईं मांय तप बणा र पुग गया। अरे सत्संग हागी जगह है, म्हारा बेड़ा पार हो गया है। तो आपां ने भवसागर ऊं बेड़ी पार करने वास्ते सज्जनो आ सत्संग है, निस्वार्थ री है, इने जिका सच्ची आत्मा ऊं करे बीरा बेड़ा पार है। जद केवे हर दरियाव अथंग जळ भरिया, हंस चुगे निज हीर, शब्द भोळावो संग ले चलो, हेली सत सत भणे कबीर। अब कैसे होवे जग में जीवणो, हेली म्हारे लाग्या शब्द रा तीर। बोले मोर मुकुट बंसी वाले की, मात पिता गुरुदेव की।